त ये दे संगवारी हो, मैं ह लौकी ल काट डाले हव, आज एकरे सब्जी बनही। अउ बहुत दिन के बाद नल खुले हे, त पानी भरावत हवय। बिक्कट दिन के बाद खुले हे, अइसे नल तो खुलत नइ रिहिस हवय। अउ चलो, मैं ह काट डाले हव, तब धो धा के एखर सब्जी बनाहा, तैयारी करहा। एती बर बर्तन भी मंजा के रखा हे, पानी भरा के रखा हेवय। अउ एती बर पानी भरात हे, एदे ड्राम म, ड्राम ह बारी म रहिस हवय, नले नइ खुलत रहिस हे, त नइ भरत रहे। बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त लौकी तो काट के लिया हव, अब एकर सब्जी बनाए के तैयारी करत हव मैं ह। अउ बर्तन भी नइ जमे आज, तो चलो बर्तन भी साथ साथ जमाबो, पहली सब्जी के तैयारी कर लेथन। ले लियो मैं कढ़ैया ला। अउ एमा फोरन तो ज़्यादा कुछ नहीं डालंव, बस लहसुन के डालहूँ। अम्मा ह लहसुन के डाल देबे बोलिस हवय, अउ प्याज व्याज जीरा वीरा मत डालबे अइसे कहिस हवय। तो चला लहसुन छील लेथन फोरन बर। त मोर फोरन के पूर्ति छिला गे दे लहसुन ह। चला एला काट लेथन अउ कढ़ैया भी साथ म गरम होगे, तेल वेल डाल देथन। ये दे लहसुन ल डाल दिए हव, ये थोड़ा लाल हो जाही, ओकर बाद लौकी ल डालना हे। तो संगवारी हो, दे यहाँ सब बर्तन ला, अभी मैं ह जमा लेथंव पहली जल्दी से। तो संगवारी हो, सब बर्तन ला जमा डाले। अब आगे हम टमाटर काटे बर, टमाटर अउ धनिया काटहूँ। अउ एती बर इन दोनों झन मोबाइल चलावत हे। ए, का कर ले हो? चिट्टू, देखो इधर, क्या कर रहे हो बताओ? कार्टून देख रहा हूँ, कहाँ पे? देखो, देखो, संगवारी हो। ये दे, देख, कार्टून, कार्टून चिट्टू देखत हे, मांगत हे, संगवारी हो। दुर्गा भी तो देख रही है ना बेटा? हाँ चिट्टू, नहीं बताएगा? बिजी हो कार्टून में, मोबाइल पाथे तो हाँ ओला कुछ नहीं चाहिए। तो चला मैं काट लेथंव टमाटर ला जल्दी से। तो एदे संगवारी हो, टमाटर अउ धनिया दोनों ल काट के ले आए हव। अउ एती बर मोर सब्जियो भुंजावत हे। पानी छूटे स्टार्ट हो गे एखर लौकी के। ये अब अच्छा से भुंजाही। तो संगवारी हो, आज हमर यहाँ कम मिर्ची मसाला तेल वाले खाना बनही, काबर कि पापा के तबीयत ठीक नहीं है ना, त कम मिर्ची मसाला वाले बनही। अउ काबर कि हमर यहाँ तो बहुत कम कम मिर्ची मसाला वाले बनथे, हमेशा जर जर ले मिर्चा मसाला पूरा भरा रहिथे, अइसना सब्जी बनथे। अउ पसंद भी आथे, तुहर मामा भी उसने मिर्ची मसाला वाले सब्जी खाथे, सिंपल सब्जी वो नहीं खाए करे, है ना। अउ सबके आदत भी बन गे हवय, लेकिन आज नहीं बनाए, आज सिंपल सब्जी बनत हवय। नहीं तो अभी फोरन डालते तो प्याज, जीरा अउ मेथी ये सब डालते हैं, लेकिन आज बस लहसुन के फोरन देके सिंपल टमाटर उमाटर डाल के बस बनाहूँ। तो चला बना लेथन पहले, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। अउ हाँ, तुहर मामा गे हे तखतपुर, मैं ओला बोले ना शाम को के रील्स बनाबो ऐसे कहिके, त आइसक्रीम लेके आइस हवय। गुल्फी वाले, फिर वो खा लिए। ओकर बाद फिर बोले तो बोलथे कि नहीं, मैं तखतपुर जात हूँ ऐसे कहिके, तेखर लिए मैं तैयार वैयार भी नहीं होए हँव, नहीं तो फिर रील्स बनाना रहितिस ना, तो बढ़िया तैयार वैयार होतेंव, साड़ी उड़ी पहनतेंव। अब ऐसे दिन भर पहिन के रहिबे त अजीब लगथे एकदम, फुल तैयार वैयार होके साड़ी उड़ी पहिन के पूरा दिन तो नहीं रह सकन। वैसे भी गर्मी भी बहुत ज़्यादा बढ़ गए हवय, अउ तेखर ले अउ नहीं रहासी आए। त मोला जब रील्स बनाना रहिथे त मैं शाम को जल्दी से तैयार होथँव अउ फिर बनाथँव, त ओकरे साथ साथ फिर ब्लॉगिंग भी कर लेथँव। तो चलो, अब ज़्यादा बात नहीं करँव, सब्जी में थोड़ा ध्यान देथँव, नहीं तो फिर जर वर जाही। तो चला बना लूँ, ओकर बाद फिर मिलहूँ। और फिर पापा बर पता नहीं पूछे ल पड़ही, कोदई के भात खाही, काबर के तुम्हर मामा गे हे ना कोदई चावल ले पापा बर, त पापा कोदई के भात खाही के रोटी खाही, ये भी पूछहूँ। ओकर बाद फिर बनाहूँ और दिया के तैयारी भी करना हे साथ ही साथ। तो चला चलथन, दिया ला लेके आबो, ओकर बाद फिर दिया जलाबो। त एदे संगवारी हो, कोदई के चावल ला के दिस तुहर मामा। अब पापा ल फोन करके पूछे ल पड़ही, कोदई के भात खाही के रोटी खाही। अभी ला के दिस हे, वो भी अम्मा ल दे के हो, फिर भग गए ओती बर। तो चला, पहले पापा ल फोन लगा के पूछ लेथन का खाही। मैं लगात रहेंव पापा ल फोन, अब फोन ला तो चिंटू धरे हे पापा के, अब काट दिस हे भाई, नहीं उठाइस उठाइस कुछ नहीं है ना, कोनो बताइस उताइस नहीं है, सीधा काट दिस हे। हाँ, फोन वोन आथे कखरो भी ना, तो उसने फोन ला धरे काट देथे हो, नहीं बताए करे, है ना। तो चला, ऐसे भी लास्ट में बनाहूँ पापा के भात ला, पहले हमर भात साग बन जाही ना, ओखर बाद ओखर भात ला बनाहूँ। तो संगवारी हो दे, खाना भी ला चढ़ा दे हवं और साथ में चावल भी धो के ले हवं दे। और एमा मैं हा भुंजा गे सब चीज डाल रहे हवं दे, हल्दी, मिर्ची, धनिया पाउडर और नमक, अतके कन डाले हवं, ज़्यादा कुछ नहीं डाले हवं। ते दे आगे तुहर मामा, ओला खिलात हेवय ऋतिक गोल्ड। नहीं खिलात हव संगवारी, मैं तो मजा आवत हे। हाँ, वो कार्टून देखत रहिस हे, तो ओला पकड़ ले। से ना टकराना रे, टिपी टिपी टाप टाप। ओकर मुंह कान तो तपा के बेचारा के। ए तो कार्टून में देखत हस, भागे मत कर। तो बोला पानी ला के दे, चल। ए तो ये तखतपुर के रिश्ते में पानी ला के दूं, देखा। किचन मारिस हे, किचन ले लहुट के किस चला, मैं पानी दे देता भाई निकाल के। ए लो, ए लो महंता। वो दाढ़ी बड़े बड़े हो गए ना, बनवाए के लाइक। हाँ। जब बनवा के आ जा। अउ अम्मा एती बर दे दिया के तैयारी करत हेवय। टाइम के पता नहीं चला कि बेटी बेटा हो, कै बजे हमर घड़ी बस 11:30 बजे हे। 11:30 बजे थे। ये घड़ी खराब हो गया, हम नया घड़ी हे भाई, अभी नया सेल भी लगाइस हे, तब बोले हाँ खराब हो गया भाई। एहू पर कौन सा? तो संगवारी पापा अभी आइस हे, तो पूछे हवं कि भात खाबे के रोटी के, तो बताइस हे रोटी खाहूँ कहिके, सुबह भात बनाबे कहिके। तो एदे मैं ह आटा सान डाले हवं पापा बर थोड़ा से, अउ एती बर मोर सब्जी भी थोड़ा भुंजा गे हे, सब चीज डाल रहे थे, तैयार हो गई। अब हम धनिया पत्ती डालहूँ अउ डालहूँ, पानी नहीं डालना। तो संगवारी, मैं दिया जला के आ गए हूँ। अउ एती बर अभी पैना भरे हवं अउ मोर सब्जी भी एदे बन के तैयार हो गए, लौकी की सब्जी। तो एदे मामा बाचा घूम के आ गए स्टेशन ले, अब खेलत हे अभी दोनों दोनों। मामी ल पहली कौन मारही कहत हे, तो चिंटू मैं कहत हे, दौड़त दौड़त आके मारत हे। एती उनके मस्ती चलत हे। ए तो भकभका हे पूरा। ए दे मामा, दो, दो। फेंकिस मोर ऊपर, दे दे मोबाइल हे नीचे गिर के। ओ नो, ये क्या हो गया? मोबाइल को कौन गिरा दिया बेटा? ए, नहीं सुने अभी बात ले। बिस्तर से नीचे आ। वो दे भाग के मार, उसको भी लेके जाओ, उसको भी लेके जाओ, उसको भी, इधर आओ, इधर। भाग गई कहीं के, देखा तो पकड़ लिए। तो देख कैसन चमकत हे, वो रबड़ लगे हे लोअर म तेन ह, बॉस के। बॉस के, ओ दे दे, ओ दे। कइसे पकड़े हे तेल लग दे। भाग जाएगा, ठीक बेटा, गुड। भाग जाएगा, मामा पकड़ के रखना। नहीं जाना मामा चिट्टू को छोड़ के, बोल दे बेटा। चिट्टू के साथ खेलना मामा, बोल दे। अब धीरे धीरे कइसे? ए, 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 ए। अकबका जाथे ज्यादा नहीं हे। पकड़ो। त एदे संगवारी हो, तुहर मामी ह खाना बनाए के तैयारी करत हे। तरवा भाटा मोला बहुत अच्छा लगथे, अउ दाल, फेर मजा आ जाथे खाए के एखर। आलू और भाटा है ना। फेर का पूछबे से बाद एखर बहुत अच्छा लगथे मोला भाई। तोला नहीं चलता। कहूँ ना, कइसन भाटा नहीं खाए। कइसे दौड़त भागे रहे। अरे सलाद, चुकुंदर, खीरा, अरे ककड़ी। संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, शुभम के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ संगवारी हो, आकृति कुर्रे के भी जन्मदिन हरे, तोहू ला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखरो हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहू। अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब अपन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।